जय गोर, जय सेवालाल। मार भाईयो, तम हम शिकार करेवाळे रावलाच। अरे, तम हम शिकार करेवाळे रावलाछा, पण आजेर घडीन दुसरेर भेजेर शिकारी बणगेचा। आजेर घडीन दुसरेर वहिवाटेर विचार बणगेचा, दुसरेर विचारेर शिकार बणगेचा। कोई भी केलाग डोळ्याला पाणी लावा लगतो, डोळ्याला पाणी लगायलाग। मम कुर्या, मम भार्या समर्पयामि केलाग तो भार्या समर्पण करेलाग। अरे, दरवाजा पर धान्य मेलन ताणी वन ठोकरेती मारो कतो ठोकरेती मारेलाग। अरे भाईयो, धान्यन ठोकरेती कोनी मारते ते, आपण ठोकरेती मारन शिकार करते ते। ये आपण बाप दादा स्वाभिमानी येते। पण आजेर घडीन आपण स्वाभिमान भूलते जारेचा आणि दुसरेरो काई तो बी मिठो लागरोच न आपणो खाटो दाख लागरोच। हानू जर करते जाया तो आपण वहिवाट भुला जाय, आपण संस्कृती भुला जाय, एक दन समाज खतम वे जाय रे मार भाईयो। कारण जर समेन संस्कृती वहिवाट जर बचायर विये, तो मारे देखो, तमेन एक विनंती छ, आपणो सोतारो बेटा छ, ऊ खुळो रेदो, आंधळो रेदो, पांगळो रेदो, काळो रेदो, गोरो रेदो, बुटको रेदो, लांबडो रेदो, कसो भी रेदो, ऊ आपणो बेटा रच। जूज ये आपण संस्कृती कस भी रेदो, ये जगेम सेती ग्रेट संस्कृती छ र। समजन लो मार भाईयो, कसी भी संस्कृती रेदो, ऊ आपण संस्कृती छ। अरे, जाते सारू लोक मरेन तयार वेरे छ, पण आपणेन आपण संस्कृती थोडीशी जीवत रकाडे सारू आपणेन काम करेर छ, सोता कनती काम करेर छ। करन मार तमेन केणो छ, वियान आतरा जे छ, अर आपण वहिवाट जे छ, ऊ गोर धाटी माई लगाव। आपण गोरमाटी छा तो गोर धाटी माई विया लागेनच चावच। अर आपण जे याडी बापेर हातेती पूजा पाठ करन ताणी सेवा भायारो भोग लगान ताणी घर भरनी घर प्रवेश करेन चावच। पछ आपण ई न करता दुसरेर हातेती आपण सारी वाते करान लेरेचा, एरो मतलब छ तमारो हमारो कतीतरी स्वाभिमान खतम वेगो छ। करन खास करन ताणी मारे ये तरुण गोर भाई उंदुन मार केणो छ की आपण वहिवाट जीवत रकाडो अन गोर वहिवाट, वो गोर वहिवाटेन स्वीकार करो अन गोर वहिवाटेती, गोर धाटीती वियान आतरा बांधो। आतराज मार केणो छ। जय गोर, जय सेवालाल।